मुख्यमंत्री भूपेश बघेल के निर्देश म प्रदेश म नरवा कार्यक्रम के सुचारू संचालन, अनुश्रवण अउ नरवा विकास के कार्य ल गति देहे, समन्वय स्थापित करे बर वन अउ जलवायु परिवर्तन विभाग के अपर मुख्य सचिव सुब्रत साहू के अध्यक्षता म सात सदस्यीय नरवा मिशन के होइस गठन। बस्तर म जल्द ही नई दिल्ली, मुंबई अउ कोलकाता तक सीधा उड़ान सेवा होही प्रारंभ। इंडिगो के टीम शहर म सर्वे करिस, जेला लेके जल्दी ही मिलही खुशखबरी। गरियाबंद जिला के परसूली सोहागपुर जंगल म फेर एक मिलिस तेंदुआ के लाश। सूचना मिलत ही वन विभाग के अधिकारी मौका म पहुंच तेंदुआ के शव के पंचनामा कर आगे के कार्रवाई करिस शुरू। आशंका जताए जावत हे के आकाशीय बिजली के चपेट म आए ले तेंदुआ के होए हे मौत। बिलासपुर म स्कूटी सवार ट्रेवल्स संचालक से लूटपाट करइया दू नाबालिग सहित तीन लोगन ल पुलिस करिस गिरफ्तार। देर रात ट्रेवल्स संचालक अपन स्कूटी ले लहुटत रहिस घर। स्कूटी के अनियंत्रित होए ले आरोपी मन सरकंडा के शास्त्री नगर निवासी देवेंद्र मिश्रा ट्रेवल्स संचालक संग मारपीट करके लूटे रहिन सोना के चैन। रायपुर के मुजगहन थाना क्षेत्र के धुसेरा गांव म एक युवक के मिलिस लाश। पुलिस मामला के तफ्तीश करिस शुरू। पुलिस ल हत्या के हे आशंका। फिलहाल पुलिस आसपास के लोगन ले करत हे पूछताछ। बिलासपुर म फेर तेजी ले बाढ़त हे कोरोना संक्रमण। अब तक एक्टिव मरीज के संख्या होइस 53, जबकि मंगलवार के एके दिन मिलिस आठ नवा संक्रमित। बाढ़त संक्रमण ल देख स्वास्थ्य विभाग जिला हॉस्पिटल अउ कोविड मरीज के इलाज बर 30 निजी अस्पताल ल तैयार रखे के दिस निर्देश। छत्तीसगढ़ ओडिशा के सीमा म मंगलवार के सुरक्षा बल के नक्सली मुठभेड़ म सीआरपीएफ के तीन जवान होइस शहीद। दरअसल सीआरपीएफ के रोड ओपनिंग पार्टी ड्यूटी म निकले के दौरान होइस हमला। जवान मन भी नक्सली मन ल दिहिन मुंहतोड़ जवाब। धमतरी के कुरुद थाना क्षेत्र के हाईवे मरौद बीज निगम तीर सड़क हादसा म एक युवक के होइस मौत। बताए जावत हे कि युवक रायपुर के एक मीडिया संस्थान म पेज मेकर के करत रहिस काम। पुलिस मौका म पहुंच परिजन ल दिहिस सूचना। रंजीत हत्याकांड के मास्टरमाइंड भाजपा नेता ल पुलिस ह विशाखापट्टनम के होटल ले करिस गिरफ्तार। मामला म छह लोगन ल पुलिस पहिली ही कर चुके हे गिरफ्तार। आरोपी निखिल एंजल उर्फ चीकू के तलाश जारी। बिलासपुर म पाछू 6 दिन ले पटवारी मन के हड़ताल म जाए ले राजस्व के सब काम होइस ठप। जांजगीर चांपा जिला के पटवारी के निलंबन अउ गिरफ्तारी के विरोध म 248 पटवारी 16 जून से करत हे हड़ताल। खरोरा भरत देवांगन शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय खरोरा म अंतर्राष्ट्रीय योग दिवस के करे गइस आयोजन। ए दौरान शिक्षक अउ छात्र छात्रा मन सामूहिक रूप ले योग करके स्वस्थ रहे के दिहिस संदेश। पथरिया क्षेत्र म आठवां अंतर्राष्ट्रीय योग दिवस म जम्मो मनखे मन ह योगासन प्राणायाम करत दिखिस। योग दिवस म लोगन योगासन करके निरोग रहे के दिहिन संदेश अउ सामूहिक रूप ले योगा करके स्वस्थ रहे के अउ एक साथ कदम बढ़ाए के दिहिन संदेश। वैदिक महाविद्यालय सीपत म उत्साहमय वातावरण म करे गइस योग शिविर के आयोजन। अनुलोम विलोम प्राणायाम, कपाल भाती जइसे योग के बताए गइस लाभ। स्वस्थ अउ समृद्ध भारत के निर्माण बर द्वारिकेश पांडे ह बताइस योग ल जरूरी। सकारात्मकता के संचार के संग व्यवहार ल रखथे अनुशासित। मौका म सीईओ अभिनव शुक्ला, हिमांशु गुप्ता सहित सबो प्राध्यापक मन रहिन मौजूद। तिल्दा नेवरा क्षेत्र म आठवां अंतर्राष्ट्रीय योग दिवस म दिखिस धूम। क्षेत्र के श्री राम कॉलेज सारागांव म घलो बिहनिया बेरा मनाए गइस योग दिवस। ए दौरान बीएड अउ डीएलएड के प्रशिक्षु मन सामूहिक रूप ले योगा करके स्वस्थ रहे के दिहिन संदेश। अंतर्राष्ट्रीय योगा दिवस के अवसर म जनपद पंचायत धमतरी अंतर्गत ऐतिहासिक स्थल गौरव ग्राम कंडेल म सामूहिक योगाभ्यास के आयोजन करे रहिन, जिहां अधिकारी, कर्मचारी अउ स्कूल के लइका मन साथ म गांव के लोगन मन भी होइन शामिल। शिक्षा विभाग ले चयनित मास्टर ट्रेनर के माध्यम ले करिन योगा। बिलासपुर के चर्चित भूगोल बार के मैनेजर ल पुलिस ह हाई प्रोफाइल ड्रग्स मौली के संग करिस गिरफ्तार। ये ड्रग्स खपाए जावत रहिस महानगर के बड़े होटल म आयोजित पार्टी म। पुलिस ह गिरफ्तार मैनेजर ले अइसे रैकेट के जुटावत हे जानकारी। राजनांदगांव के दू बेटी प्रदेश के बढ़ाइस मान, भारत के अंडर 16 बास्केटबॉल टीम ल मिलिस स्थान। भारतीय खेल प्राधिकरण के राजनांदगांव ट्रेनिंग सेंटर म प्रशिक्षण लेवत प्रार्थना साल्वे अउ मोनी आडला जॉर्डन के सम्मान म आयोजित FIBA Asia under 16 basketball championship म देश के टीम के करही प्रतिनिधित्व। कोंडागांव जिला के फरसगांव थाना क्षेत्र म 80 लाख रुपया के अवैध रूप ले कार ले परिवहन करत अंतर्राज्यीय गिरोह के दू लोगन ल पुलिस करिस गिरफ्तार। बताय जावत हे कि ये रकम जगदलपुर ले रायपुर ले जाए जावत रहिस। जंगल ले भटक के गांव म पहुंचे दिखिस बायसन। गांव म बायसन ल विचरण करत देख ग्रामीण म दहशत के माहौल। दरअसल बिलासपुर जिला के तखतपुर ले लगे ग्राम अरईबंद म गांव के चरवाहा ह देखिस बायसन ल गांव कति आवत। ये बात के सूचना वन विभाग ल देहे गइस, लेकिन सूचना के बाद भी विभाग के रेस्क्यू टीम नइ पहुंचिस। गांव वाला मन ल वनभैंसा ले सावधान रहे के दिए गए हे हिदायत। ऑनलाइन धोखाधड़ी करइया अंतर्राज्यीय गिरोह के दू शातिर ठग ल पकड़े म सरगुजा पुलिस ल मिलिस सफलता। कुछ दिन पहिली ये ठग मन अंबिकापुर के एक युवक ले लेंसकार्ट फ्रेंचाइजी देवाए के नाव म करे रहिस 13 लाख 81 हजार के ठगी। अंतर्राज्यीय गिरोह के दू शातिर ठग ले 2.5 लाख कैश, कंप्यूटर, 15 मोबाइल समेत अन्य सामान करे गइस बरामद। मुख्यमंत्री भूपेश कांग्रेस मुख्यालय म सबो राज्य के विधायक मन के बैठक म होइस शामिल। बैठक म राहुल गांधी के होवत ईडी के कार्रवाई ल लेके आगे के रणनीति म होइस चर्चा। ए दौरान छत्तीसगढ़ के मंत्री, विधायक अउ सांसद भी रहिन मौजूद। कोरबा के रिलैक्स इन होटल के आघू एक अनजान गाड़ी ह एक मनखे ल मारिस ठोकर, जेमा मनखे के हो गइस मौत। बताय जावत हे कि ओहर रात के बारात ले आवत रहिस घर, उही समय ओला अनजान गाड़ी ह मार दिस ठोकर। उरगा पुलिस ह मर्ग कायम कर जांच करिस शुरू। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।